हिन महफ़िल में अचण वेहण ज़िक्र ॿुधण तो असांजे लाइ ॿिन्हिनि जाननि जो छुटकारो आहे। पूरो पूरो तवज्जो हेॾे कयो। अवां वेही रहो, हिन कुंड वारा तव्हां वेही रहो, वॾी महिरबानी। पूरो पूरो तवज्जो हेॾे करे वियो। अॼु खाली झोलियूं खणी आया आहियूं। असांजो अक़ीदो आहे पिरीं ऐं पिरीं जे बचन जो ज़िक्र हलंदो, इहे खाली झोलियूं असांजो रहमत सां भरिजी वेंदियूं। थकिजी त कोन पिया? मूं पुछा कई थकिजी त कोन पिया? नारो को हणूं था, मां जेको सवाल थो कयां उनजो जवाब ॾियो। थकिजी त कोन पिया? भला जेको थकिजी पियो आहे उहो ॾाढा सुभान अल्लाह चवे। बटले थकिया न थकियो आहे, ॾाढा भेज दस्तक सलामत रखे। मुझे महबूब जा परवानो तो असां सुन्नी भागन वारा जो अल्लाह ताला हक सच वारो मसलक जमायत अहले सुन्नत नसीब फरमायो। वो मसलक नसीब फरमायो जेको हजरत कलंदर शहबाज जो मसलक आ, जेको हजरत भिटाई सही जो मसलक आ, जेको हजरत सज्जसर मस्त जो प्यारा दोस्तों मसलक आ, जेको हजरत रोज़े धनी सरकार जो मसलक आ, जेको हजरत हक बाऊ सरकार जो मसलक आ, जेको देसो वबारे जवान मुर्शिद मोहम्मद आशिक अली शाह जीलानी ऐं हुजूर गौसल आजम पीरन जे पीर दिलबर दस्तगीर तवां सां सुनी न कंहिंजे मसलक ते टोक कंदा आहियूं, न वरी कंहिंखे अणवणंदड़ लफ़्ज़ चवंदा आहियूं। बाक़ी पंहिंजो दीन खोले खोले बयान कंदा आहियूं। पोइ जंहिंखे मोतीअ जा दाणा वणंदा आहिनि पंहिंजे सीने में समाए वठंदो आहे। महबूब जा परवाना मुझे महबूब रसूलुल्लाह जे मकाम ता कुर्बान वजा। हिय पूरी कायनात अल्लाह ताला तो असां जे महबूब जे मोहब्बत में खलकी आहे। लौला कलमा खलक़तुल अफलाक वल अर्दीन कुदसी हदीसा। तवज्जो आहे? कने वेठा हिते हो त ख्यालन में मीरपुर पिया घुमो, सुभान अल्लाह, या गड़ी जाकर पिया घुमो। वेठा हिते हो त ख्याल भी हितों जा कयो, सुभान अल्लाह। ओ मुझे महबूब जा परवाना ॾाढा भेज दस्तगीर जो नालो अल्लाह ताला जी जात बरकत फरमाए। लौला कलमा खलक़तुल अफलाक वल अर्दीन। ओ महबूब तोखे पैदा न कया हा त जमीन आसमान पखी पिरंदा दरंदा कुछ भी पैदा न कया हा। मां रब पूरी कायनात खलकी आ त तो मदीने वारे साईं जे सदके में खलके छड़ी है। लौला कलमा अज़हरतु रब्बुबियत। महबूब तोखे पैदा न कया हा त मां पंहिंजो रब हुजण भी ज़ाहिर न कया। मतलब दुनिया जे तख्ते ते उथी को चवे त नबीअ जे करे छा मिलियो आ? पूरी कायनात मिली आ त मदीने वारे साईं जे सदके में मिली आ। जे कदे रब जी ज़ात जो दरवाजो मिलियो आ त आमना जे लाल जे सदके में मिलियो आ। ओ मुझे महबूब जा परवानो
सुन्नियो तव्हां सां भागन वारा आहियूं जो अल्हम्दुलिल्लाह महबूब जो मीलाद भी तव्हां सां के नसीब आहे। हजरत इमाम मुर्शिद इमाम हुसैन पाक जो न्याज भी तो असा के नसीब आहे। त पीरन जे पीर सुने दिलबर दस्तगीर जी यारी भी तो असा के नसीब आहे। के मीलाद न खाईंदा, के न्याज न खाईंदा, के यारी न खाईंदा, ये भाग सुनन जा भला जैसा मदीने वारो साईं भी राजी आ, जैसा हजरत इमाम हुसैन भी राजी आ, तो मुझो पीरन जो पीर दिलबर दस्तगीर भी उन सां राजी आ। चो झोले मोजी आहे खाली झोली बरया, झोली बरया रसूल अल्लाह नाहे ताकत मुमे माली से गोवरया से गोवरया रसूल अल्लाह मुझा मौला जेको मूसा गड पढ़ाए उन जी रहमत सां झोला भरे छॾिजां। चो झोले मोजी आहे झोली भरजे थी जो झोली भरया रसूल अल्लाह नाहे ताकत मुमे माली सिगो वरया रसूल अल्लाह चो सिगो वरया। अल्लाह ताला जी ज़ात बरकत फरमाया कुल्ला असअलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा। अल्लाह ताला जी ज़ात बरकत फरमायो कुल महबूब तू फरमा तू चवे न तमाका को भी अजूरो न थो वठा मां दिलबर नबी तो फरमाया त मुझे बच्चन सा प्यार कंदा कयो, मुझे बच्चन सा प्यार कंदा कयो ओ मुझे प्रिय जा परवाना जे मुझे दिलबर नबी जे बच्चन सा प्यार कयो उन जो दुनिया जे अंदर भी बेड़ो पारा, कब्र जे अंदर भी बेड़ो पारा, तो उन जो आखिरत में भी बेड़ो पारा। दादा तरण करे सुभान अल्लाह जाओ कुर्बान वजा मुझे दिलबर नबी जे मकाम ता ओ मुझे महबूब जा परवाना मुझे महबूब जे बच्चन सा प्यार करणो आ जे मुझे प्रिय जे बच्चन सा प्यार कयो मुझे दिलबर नबी फरमायो मुझा बच्चा इए इन जी नूह नबी जो बेड़ो आ। सुभान अल्लाह नूह नबी जो बेड़ो जेके उनमें चढ़िया से तरी विया, जेके न चढ़िया से गर्क तबाही बर्बाद थी विया। मुझे दिलबर नबी फरमाया त जी नूह नबी जो बेड़ो मुझा आल बेत इए हन जेके इनन जे मोहब्बत जे बेड़े में चढ़िया दुनिया जे अंदर भी उन जो बेड़ो पारा तो उन जो आखिरत में भी बेड़ो पारा। आडे रट करे सुभान अल्लाह जाओ ओ मुझे दिलबर नबी जा परवानो कुर्बान मुझे दिलबर नबी जे मकाम ता वो मुझे महबूब रसूलुल्लाह पाजे बच्चन जो प्यार सिखारियो। सुभान अल्लाह थक जी पिया इन पासे वारा थक जी पिया हाथ मत गणी दा भेज दस्तगीर जो अन्या बोजार अन्या थोरो थोरो अन्या इश्क वाली भेज दस्तगीर जो वञा मां पाजे महबूब रसूलुल्लाह जे घराने ता जे घराने जो जिक्र अल्लाह ताला कुरान करीम में कर फरमायो जे जे घराने के रब पाक फरमाए दादा करे सुभान अल्लाह जाओ ना
अल्लाह ताला जी ज़ात बबरकत फरमायो इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुमुर रिज्सा अहलल बैति व युतहिरकुम तत्हीरा। मुझा मौला जो को दिलवारी रड़ करे सुभान अल्लाह ते उन्हनि जे बच्चन के कुरान जो हाफिज बना दे। मुझो रब तो फरमाए बेशक महबूब मां रब तो चाया तुझे घराने का पलीती दूर करे तुझे घराने के पाक ऐं सुठो बनाए छड़िया। मालूम थियो मुझे दिल पर नबी जे घराने जड़ो दुनिया जे अंदर के जो घरानो कोने ओ मुझे प्रिय जा परवानो दुनिया जे अंदर आने इन घराने जो शान मुझे महबूब जे निस्बत आए यानी दुनिया जे अंदर महबूब जे घराने जड़ो के जो घरानो कोने खुदा त मुझे महबूब रसूलुल्लाह जड़ो केर थी सघंदो। दुनिया जे अंदर एड़ो शान वारो न आयो आ न इंदो जेड़ो तो असा जो दिल पर नबी मान वारो तदे तक आशिक फरमायो सुभान अल्लाह जो तमा अर्ज कया तुझे शान मथा कुर्बान नबी घर बार बचा जिंद जान नबी तुझे शान मथा सही तू आदम खां भी आए अवल हिंदे आए थींदे खत्म रुसल पैदा कोन कयो रब तुझे मिसल कोई आलम में इंसान नबी तुझे शान मथा कुर्बान नबी घर बार बचा जिंद जान नबी तुझे शान मथा। दिल ठरे वठी तकते भी शेर बुधाया सुभान अल्लाह जाओ तो जवे सही मेराज तोखे जिस्मानी थियो सारो सैर तोखे सुबहानी थियो सारो देह तो ता कुर्बानी थियो दिसी मलक थिया मस्तान नबी तुझे शान मथा। सुभान अल्लाह जो करे महबूब जा गुलाम हाथ मथे करे भेज दे कमाला मुझे महबूब जे मकाम जो चो तुझे शान मथा कुर्बान नबी घर बार बचा जिंद जान नबी तुझे शान मथा। चवे वतकते भी शेर पढ़ा गुलमुनीर कादरी दादा सुभान अल्लाह जाओ अल्लाह वदे आवाज रड़ करे सुभान अल्लाह जाओ शेर हले सुभान अल्लाह शेर जेतरो वणे ओतरी दिल खोले रड़ करे सुभान अल्लाह जय जा सही बिना पाछे जे तुझो पाक जिस्म मख खे न वेहण जो तो दिया हुक्म मथे करे रड़ करे सुभान अल्लाह
जो को मुल्लो तो चवे नबी मोजड़ो अरे अंधा तो खाता हुआ मख के अकुल गड़वा जो की मुझे प्रिय जे पाक जिस्म ते मख न थी वे मख के भी खबर त प्रिय जो जिस्म पाका इनते मख के भी ताकत ना है तवे हे अजो को उठी जाए तो नबी मोजड़ो है फाइन तुझे मुसलमानियत है जो मुझे प्रिय के सुजाने न सके मुझे प्रिय के तो जंग जा जानवर भी सुजानीदा दस्तगीरा लाडे हरड़ करे भेज दस्तगीरा जो नाम हमेशा बादशाह की जनता भी लाडे सुभान अल्लाह चो वो दस्तगीर जा गुलामों आशिक जा तो जाए सुभान अल्लाह तो जाओ ना सही बिना पाछे जे तू जो पाक जिस्म मख खे न वेहण जो तोते आ हुकुम वद यूसुफ खां तुंजी सूअथियम दिसी हूरा थियूं हैरान नबी तुझे शान मथा मानी पर जो थोड़ा आवाज बता ओ तुझे शान मथा लाउड थोड़ा साइड दे दी बड़ी मेहरबानी तुझे शान मथा कुर्बान नबी घर बार बचा जिंद जान नबी तुझे शान मथा आशिक था तो जवे आऊं गुलाम रसूल आया तुझो हिते मेहराबपुर में केरवा मुझो आड़ायो अरब अजम करे कुर्ब पंजो दिसा रोज़ो तुझो सुल्तान नबी तुझे शान मथा कुर्बान नबी घर बार बचा जिंद जान नबी तुझे शान मथा लाडे हरड़ करे तो सुभान अल्लाह जाओ असांजे मुस्तफा जो शान त आला है जेते नबी जी नजर थी वने उन जो भी मकाम आला बणजी थो वने नजर थी वने सुभान अल्लाह चो झोले मोजी आहे खाली झोली भरया रसूल अल्लाह नजर थी वने तो सिद्दीक अकबर बणजी वने नजर थी वने तो फारूक आजम बणजी वने नजर थे तो उस्मान गनी ज़िन्नूरैन बणजी वने अदा नजर थी वने तो मौला अली बणजी वने आड़े तरड़ करे सुभान अल्लाह जाओ हे हजरत मौला अली ओ जेते मुझे दिल पर नबी जी ओ नजर थलई जेके मुझे दिल पर नबी पाजी जुल्फकार तलवार जो तोहफो अता फरमायो अदा जेके मुझो दिल पर नबी तलवार जो तोहफो दे खाली तलवार त न हुंदी उहा तलवार त होंदी उन सां गॾु बहादुरी भी होंदी वो बहादुरी केतरी ही अच त तोखे बुधाया जंगे खंदक जेकी मदीने शरीफ में जंग लगी सुभान अल्लाह मुझे महबूब खंदक कोट राय छड़ी उनके खंदक पिया चवन ये काफर हुआ खंदक किरास करे न सगन काफर आया 3000 काफरन जो टोलो मुझे महबूब जा गुलाम सिर्फ 3000 होडो 3000 हेडो 3000 उनन के पग ही जेडो आमना जो लाल हो जे उनदो रब जी मदद सुभान अल्लाह उन 3000
पलीतन मां उनन में हिकड़ो एड़ो त पहलवानो जेजो नालो अब्दे वुद्दा वो हिकड़ो पहलवान 1000 मानुन जी ताकत रखंदो मन 1000 मानुन सा मुकाबले करण वारो वो अकेलो हुंदो कोई भी उन जे मुकाबले में अचण जे ला तैयार न हुंदो वो अब्दे वुद चंडो वो खंदक किरास करे मुसलमानन जे पासे का जियो वो म्यान मा तलवार कडी हवा में लहराइंदो पियो वदे आहे कोई तमाम मुसलमान जेको मूसा मुकाबलो करे जेको 1000 मानुओ सा मुकाबलो करे उनन जे ला भी त पहलवानो खपे ओ मुझे महबूब जा परवानो हजरत मुर्शिद मौला अली उठियो हजरत मुर्शिद मौला अली उठियो मुझे दिल पर नबी जे कदमन ते आयो या रसूल अल्लाह जे कदे इजाजत मिले त इन पलीत अब्दे वुद के जहन्नम में हजरत अली पुजाए मुझे महबूब दिसी करे मुस्कुरायो हाने महबूब इजाजत दे त अली वने ना इजाजत मिले त कदम सुनो अली अगते खड़े सुने अली के खबर त नबी जे इजाजत में कमाल कुर्बान वना हजरत मुर्शिद मौला अली जे मकाम दा जी इजाजत तलब कयाऊं त मुझे दिल पर नबी दिसी करे मुस्कुराए पाण फरमायो ओ अली तो के नबी जे तरफा इजाजत हजरत मौला अली अगते आयो उन अब्दे वुद जे सामो जडे अची बीठो उन जी त अखी न पी बुडे पुछा कई तू केंजो पुत्रा पुछा कहीं तू केजो पुत्रा जे मां अबू तालिब जो पुत्रा जे अबू तालिब त मुजो दोस्त हो तू उन जो पुत्रा मुजी दिल नथी चाहे त मां पांजे दोस्त जे पुत्र सा विड़ा अजा उन इया जयो हजरत मुर्शिद मौला अली अखिन में अखियूं मिलाए पाण फरमा चंद्रा मां अली जी दिल थी जवे तू अल्लाह जे रसूल जो दुश्मन अली तो के हिन वक्त जहन्नम में पहुंचाए थे सुने अली जी या ललकार दिसी पलीत जो मुंह कावड़ में गाढ़ो थी वियो जे वार कर त हजरत मुर्शिद मौला अली जे ओ पलीत दिल पर नबी जा गुलाम आयो आगराई न कंदा आयो पेरियो वार तू कर पो अली एड़ा करतब देखारींदो जो मुस्तफा त मरहबा चवंदो पर खुदा भी मां अली के मरहबा चवंदो का तपो माली जो वार अचे सुभान अल्लाह जो हजरत मुर्शिद मौला अली जे मथा उन पलीत वार कयो जेको 1000 मानू सा मुकाबले करण वारो सुने हैदर करार जे मथा उन पलीत वार कयो सुने हैदर जे मथे मुबारक ते जेको टोपलो पातलो लोह जो उन के तलवार कटे करे हजरत मौला अली जे मथे मुबारक में थोड़ी निशान थियो हाने जड़े मौला अली जो वारो आयो हिय जो निहारे तो उन चंड्रे जे मथे ते जो हिफाजती टोपलो पातल हो वो बिन मणन जो हो बिन मणन जो अच्छा हाली त तू असा मण को लेते खणदा से चिंगंदा सुभान अल्लाह हाय विड़न आयो बिन मणन जो टोपलो पाए बुधा ते न जी ताकत छाउन सुभान अल्लाह पर जडे मुझे हैदर जो सामो आयो जडे मुझे हैदर जी जुल्फकार तलवार हवा में लहराई सुभान अल्लाह अकेला सुभान अल्लाह
मुझे हैदर करार जे मकाम ता कुर्बान वञा पाण हवा में तलवार लहराए पाण हकल फरमायो ओ पलीत हैदर जी तलवार थी अचई अल्लाह अकबर जो नारो बुलंद करे सुने हैदर थका जो तलवार कराई पलीत जो टोपलो बादद थियो वो पलीत पाण बादद थियो उन जो घोड़ो बादद थी वियो सुने हैदर जी तलवार जी जमीन ते बहती है कुर्बान मुझे हैदर जे मकाम ता थका जो तलवार थी उन पलीत जे मथे ते बिन मण जो टोपलो बादद थियो पलीत बादद घोड़ो बादद सुने हैदर जी तलवार जमीन ते पहुंची मुझे महबूब जे गुलामन में महबूब रसूलुल्लाह जे साहबन में अल्लाह अकबर जो सदाऊं बुलंद थी वयूं उठी करे हजरत मौला अली सरकार के गले सा लाण लगा तो मुझे दिल पर नबी भी सुने हैदर के गले सालाए मुर्की करे फरमान था अली कयामत ताईं जेकी मुंजी उम्मत ईंदी सजी उम्मत जू कयामत ताईं जेकी उम्मत ईंदी सभिन उम्मत जू नेकियूं हिक पासे होंदियूं तो अली जी या हिकड़ी नेकी सभिन उम्मत या अली मुश्किल खुशहाली दिलो नारो छो तो एड़ो को वलवले वारो नारो हर दिल त ठरे ना मुनाफिक मोमिन ऐं मुनाफिक जी पहचान अलिया ये कादरी कुछ हिम्मत कर वो फरमाना मोमिन ऐं मुनाफिक जी पहचान जाओ अलिया मोमिन जे आडो जने सुने हैदर जो नालो ईंदो चेहरो गुलाब जे गुल वांगुर ठड़ी पवंदो ऐं मुनाफिक जे आडो ईंदो सुकल पादर वांगुर त मुंह थी वेंदो ॾाढा तड़ करे सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह हिते सभिनि जा चेहरा खिलनि जो तवाता के रबर मुर्शिद आशकरी शाह जो सबक ही वो मिलो जो को मुझे महबूब रसूलुल्लाह जे दरता सबक मिलो आ हथन के मथे करे भेज दो तने तक आशिक फरमायो न सुभान अल्लाह जो तमार लाडे रड़ करे सुभान अल्लाह मत को चवे तो के सुन्नी अली के दमनीदा वड़े वास्त दला सुन्नी असा जो ताकीद सुनो अली त आहे असा जो ठीक है आदा सुने हैदर के दाढ़ी मुबारक भी ही पटको भी हो महबूब जे शरीयत ते हा वो दिस अदाब जे वट पैर भी हो जे आशिक उन के चेबो आ दादा करे सुभान अल्लाह जो ना नाव करे करे दाढ़ी वारे के दिसदा नंढड़ा भी नारा हैदरी जो नारो हणंदा छाजे करे तो उहा सुने हैदर वारी सूरत याद अची वेंदी बेसाख तुन जे ज़बान मां लफ्ज़ सुने हैदर जा निकरंदा दादा करे सुभान अल्लाह जो सुने हैदर जे शान में ब मिसरा जो शेर ठहला इयो बुधो दादा सुभान अल्लाह जो थक जी पिया तो हथ कढो जिक्र हैदर जे सावियो सुरूर मिली हसन हुसैन जो बाबो वियो नूर मिली बयान इन जो ठारे तो दिल के मोमिन वो जंजी दिल पई खिली जो जिक्र हैदर जे सावियो सुरूर मिली हसन हुसैन जो बाबो वियो नूर मिली शेर बड़े तपो सुभान अल्लाह जन्नत जो हकदारा यार पंजतन सां जो प्यारा मथे करे सुभान अल्लाह जो जन्नत जो हकदारा यार
पंजतन सां जंहिंजो प्यारा सदींदो गुलाम हिक बारा साईंदो बार बारा बख़्शिश उन्हनि खे ॾींदा जो मोहब्बत में हूंदो गुलामी हिननि जी दुनिया खां भली जो ज़िक्र है दर्जे सावियो सुरूर मिली हसन हुसैन जो बाबो वियो गुनाहन में जिंदगी गुज़री यार भलाई कंदो सोहणो अली हिन दर्दे जंहिं झोल झली सखियनि खां सखी आहे मुंहिंजो अली नाबीन खे जंहिं अखड़ियूं ॾिनियूं छॾ ॿिया कर तूं हिते हली जो ज़िक्र है दर्जे सावियो सुरूर मिली हसन हुसैन जो बाबो वियो नूर मिली ॾाढा सुभान अल्लाह जो आख़िरी शेर दुआउन ते थी दुनिया हले साईं गुल अहमद शाह ते थी दुनिया हले साईं गुल अहमद शाह पंजतन के सदे ते कोई कंहिंजो न आहे हिकु दरी इहो आहे आशिक़ आहे काइनात जंहिं ते फैज़ वठंदो आहे हर वली जो ज़िक्र है दर्जे सावियो सुरूर मिली हसन हुसैन जो बाबो